आज मैं कोशिश करूं इंडिया के सबसे बड़े सुपरस्टार शाहरुख खान अउ अल्लू अर्जुन के घर जाए के। तो कोरबा छत्तीसगढ़ से मैं पहुंच गेन मुंबई, जहां बांद्रा से मैं बैंड स्टेशन पहुंचेन, जहां पर शाहरुख खान सर अउ सलमान खान सर दोनों के घर हे। अउ शाहरुख खान सर के सामने में है समुद्र, जहां पर हमन खड़े हन। थोड़ा पैदल चले के बाद हमन पहुंच गेन मन्नत, जेकर अंदर जाए के प्रयास करेन, लेकिन गाली खाए के डर से मैं अंदर नी गेन। अउ वहीं पर खड़े खड़े मैं फोटो अउ वीडियो बना लेन। बाकी पीछे तरफ शायद शाहरुख खान सर के नया मन्नत बनत हे। फिर 1 किलोमीटर पैदल चले के बाद हमन पहुंच गेन सलमान खान सर के गैलेक्सी अपार्टमेंट में, जहां पर पुलिस रिहिस और पूरा घर के खिड़की बुलेट प्रूफ बने रिहिस। आगे हमन जाने वाला हन हैदराबाद में अल्लू अर्जुन सर, चिरंजीवी सर और महेश बाबू सर के घर में, लेकिन पहले एशिया के सबसे अमीर आदमी के घर जाना तो बनथे। रास्ता बहुत ही शानदार है, चारों तरफ सपनों की नगरी मुंबई है और बड़े बड़े इमारत, लेकिन हमर पीछे में सबसे बड़े बिल्डिंग है, जेकर सात-आठ मंजिल में तो केवल गाड़ी खड़े किए जाथे। और ये शानदार आलीशान घर है मुकेश अंबानी सर जी के, जेकर घर के पास में जाना छोड़ो, वीडियो बनाना भी मुश्किल है, लेकिन हमन ले दे के छोटा सा क्लिप बना के डाले हन। तो चला संगवारी, नेक्स्ट पार्ट में पुष्पा जी के घर जाबो। बाकी वीडियो ला लाइक कर लेवा और हमन ला फॉलो कर लेवा, ताकि नेक्स्ट पार्ट आप मन ला मिल जाए।